हेलो, होरमारिन जोहार, एंग्है तरती कुना के, और एन जयप्रकाश उराँव, होरमार निमारिन स्वागत नन्दन एंग्है ने ब्लॉग नू और एंग्है चैनल नू। तो अक्कुन एम्है तरा एरा पूरा करम ती पहले ती जितना भी मौसम नंजकी रई, जेन्ने कन्नेम नंजकी रई अक्कुन भी, और मौसम अक्कुन भी कोई परिवर्तन अरगी मन्ना, अक्कुन तो और धीरे धीरे उखरना हेलरकी रई। एंग्है तरा चारो बगर तरा एरा पूरा कुहासा कुहासा धरआ लगी पूरा, और इजगो मका गुट्ठी थोड़ा सा नॉर्मल नॉर्मल धरआ भी मल लगी, है मला। मतलब इन साल बहुत ही अजीब तरह की एम्है एकसन सीजन मंजा केरकी रई। और चैनल नू जितना भी रअनर नया, होरमार सब्सक्राइब नना और वीडियो शेयर नना, लाइक नना और कमेंट बॉक्स नू निम्है हालचाल जरूर लिखा। और एंग्है तरा अक्कुन तो एन्ने मौसम रई बढ़िया, मका गुट्ठी बीता बीता खूब मोखा और गड्डी तरा एकदम बराबर खूब एरखा। तो अक्कुन जे भगवान रई ऐसा मौसम नंजकी रई मला कि अक्कुन थोड़ा सा समय चिच्चा तो इजगेम बरचकम फ्रेश नना गे। लेकिन जे एन्दरा रई कि समय एकदम इतना खतरनाक मंजा केरकी रई कि आलर गही चड्डी बनियान तक मा खाया लगी, इसलिए 4-5 दिन ती एमरआर एकदम। ये अंदर ता बात है कि निमन तेंगालदन। तो इससे मना लगी कपड़ा खाया मल लगी तो एमरो एन्दरान, अत्तो एन्दरान एमरे तो एन्दरान अत्तो। एन्ने मा मरो ए, नगा बाबा जैसा। तो इसलिए जो रई सो, एम्है गुसन बिड़ना की बड़ा ई मंजा केरकी रई, चलो थोड़ा सा मौसम कुल्लकी रहचा, फिर वही हाल। तो एन्ने मंजा केरकी रई, निम्है तरा एकन मौसम रई, थोड़ा सा कमेंट गुट्ठी नना की जरूर तेंगा गे नना। और होरमार सब्सक्राइब नना चैनल, जितना भी एरा लगदर। और अक्कुन जो रई से एम्है तरा एन्ने मौसम रई, आगे तक एन्दरा मना ओंगी पता नहीं। और अदा जुगे एरा एम्है तरती कुना के जंगल तरती कुना के पतड़ा गुट्ठी ओसा पेसा पेसा ओन्दरआ लगनर, अमखी गुट्ठी होरमर गट्टरा केरकी रई, तो एन्दरा ननोर। तो होरमर अपन व्यवस्था लग करनर, और व्यवस्था अगर मा ननोर होले अख़दर रई मला लुआठी गुट्ठी ख़क्खरआ लरो। तो बढ़िया की बात रई। थोड़ा सा इल्सना भी चाहिए। तो इजगो थोड़ा ख़द्दर बेचा गुट्ठी गेंदा, एरदन तड़ी नय। इदी इजगो एरा होरमर गेंदा गुट्ठी ख़द्दर बेचा लगनर पूरा। और पैरी पैरी चोनर बरनर, एकदम बॉडी गुट्ठी कमआलनर, गेंदा गुट्ठी बेचा लगनर। एरखा गुट्ठी की कंप्लीट रहचकी एन्ने बेचा लगदर। मा बेचा ओंगोर। इदर अला इबड़ा रखनर, एम्है पद्दन ता कोखा कोखा टीम बरचकनर बेचा लक्कुन मैच, इजगो अपना चैलेंज लगवा के बेचा लगनर। और पैरी पैरी बरआ के पूरा बहुत अच्छा मेहनत नना लगनर इबड़र भी। पैरी पैरी बेचना खेल के लिए बहुत अच्छा, स्वास्थ्य के लिए अच्छा रआ लगी रई। और इबड़र थोड़ा सा निमन तर परिचय नन्तअदन ले। पहले इजगो दो खेम नू रअनर, इतर ता अलग बटालियन रअनर, इजगो अलग ते बटालियन, दोनों टीम रअनर इसन अक्कुन। और 20 मिनट की इबड़र जो खेल रई अदिन बिच्चे चुकुरका रअनर। तो पहला ओन्टा कोखा, निंग्है नाम एन्देर? आकाश उराँव। आकाश उराँव। अच्छा, स्कूल गुट्ठी कादय मला? कादन। कादन मया? तो एकदा क्लास में पढ़दय? दूसरा। दूसरा क्लास नू? अच्छा, पद्दा ता स्कूल ने? और ईस दस पंकज बाबूस। और निंग्है एन्देर नामे? अरविंद उराँव। अरविंद उराँव। अच्छा, खासी गुट्ठी मोख़दय नीन का। निंग्है एन्देर नामे? जितेंद्र उराँव। जितेंद्र उराँव। निंग्है? पिंटू उराँव। पिंटू उराँव। अच्छा, ईद ओन्टा टीम गही मंजा केरा। इजुदर और फिर ओन्टा निंग्है एन्देर नामे? आय? पीयूष उराँव। और एरा छोटे छोटे ख़द्दर बरनर की पैरी ती प्रैक्टिस नन्नर। आगे चल के इबड़र रेगुलर अगर ओल बहुत अच्छा मनो, सुबह सुबह डेली में बरनर। निंग्है एन्देर नामे? सकिंदर कुमार। सकिंदर कुमार। निंग्है? रोहित उराँव। रोहित उराँव। निंग्है? प्रमोद उराँव। प्रमोद उराँव। निंग्है? ब्रह्मदेव उराँव। तो इबड़र रअनर से थोड़ा सा जितना भी कोगहा रअनर, होरमर सिखोनर ख़द्दरिन पैरी पैरी बरअर की, और फिटनेस के लिए बहुत अच्छा रई, इसन प्रैक्टिस मनी। और एन्ने एन्ने ख़द्दर जो बेचनर अच्छा लग्गी, प्लस नू अक्कुन जो मौसम रई, थोड़ा थोड़ा झिमी झिमी चेंप बरआ लगी रई, और भी अच्छा लग्गो बेचा के लिए। कै कै बग्गे के बाजी लगवाचकदर? 5-5, 50-50। 5-5 रुपया मिला करके होरमर। 50-50 रुपया की ने? चलो ठीक रई। तो एड़पन ती पैसा ओन्दरदर की नेखदर? नीन लगोय 50 रुपया। तो ईस नेखा ख़द्दस? अच्छा। आर ईस, ईस? नीन? अच्छा, दोनों भाई एकदर नीम? अरे बप्पा, ईस आर ओन्टा ईस, दोनों भाई। आर दोनों एक दूसरे तुर कंपटीशन है ना, ईस छोटका एकदस ने? आर ईस कोगहा। आर ईसिन तो चिन्हा लगदन। हाँ, आसिन भी चिन्हा लगदन। बाकी इबड़र होरमर निमन चिन्हा लगदन। इबड़र तुर कंफ्यूजन लग गेले, मतलब पाही ख़द्दर ख़नर का। चलो ठीक रहचा। और निम्है अक्कुन जे थोड़ा सा आराम नन्ना के लिए समय ख़क्खरा केरा। और फिर 20 मिनट के अक्कुन फिर बेचोर नीम। तो अक्कुन तक ले ने जीत पाटिन रअदर। अच्छा, जीत पाटिन रअदर, थोड़ा सा हेक्खे उठवा तो। आओ, का गोल ते अक्कुन ती बेजा मंजा कादर? तीन गोल अरगचकदर। वीडियो इस इसान नू इन्ना लास्ट नना चाहदन, और काहे कि बीड़ी पुत्तने वाला रई, अरे जंगल नू रअदन, तो आवे एन कादन एड़पा। और तब तक के लिए चैनल नू जितना भी नया रअदर होरमर सब्सक्राइब नना चाहा और वीडियो नू लाइक नना और एन्ने ही वीडियो एरना के लिए और मजाक मस्ती वाला वीडियो एरना के लिए चैनल सब्सक्राइब नना कुइया और फिर निमा गे और बढ़िया बढ़िया चीज़ एरा करो। तो सब्सक्राइब नना कुइया और शेयर नना और कमेंट नना अपना हालचाल जरूर से। और एंग्है फेसबुक गही भी डिस्क्रिप्शन नू लिंक रई, अदिन कालर की फॉलो नना, हाँ मला। तो जोहार, जय झारखंड।